नागरकट्टा प्रखंड कर नवोदय सुखलाल बस्ती में आदिवासी मन कर पर बूढ़ी करम कर आयोजन करल जाई रहे, जेकर में शादीशुदा महिला मन अपन रीति रिवाज कर अनुसार ये पूजा कर तैयारी करे ना। करम पूजा कर 7 दिन पहले ही ये बूढ़ी करम कर तैयारी शुरू हुई जाला, जेकर में जवारोपण जैसन और भी कई कार्यक्रम शामिल है। पूजा कमेटी का सदस्यगण मन कहले कि हमरे मन पहले केवल करम पूजा करोत रहे, लेकिन जब हमर गांव कर बेटा स्वर्गीय अर्पण उरांव कर देहांत कर बाद उकर नाम से हमरे मन 2 गाज के शादी कर ली, ओहे ले हमरे मन इस साल बूढ़ी करम पर्व के करो थी, इकर बाद नदी में विसर्जन करल जाए। देखो पूरा रिपोर्ट। आज हमिन बूढ़ी करम करे जात ही 1 तारीख के, और बूढ़ी करम करके हमिन आगे बढ़ा काले के अर्पण के नाम से दंत हो गया, उकर नाम से हमिन करम के आगे उ करते आए रहे, माए बाप करवात रहा उकर हाथ से, मतलब करम राजा के। तो एखन हमिन उकर मतलब उकर नाम से करम राजा मना थी, एक पराग भी बनाए दी है, और उकर ई करम के मनाक जाही 1 तारीख के आज करक जाती हमिन, और करक जाए के हमिन एखन उकर नाम से पूजा उजा कर कुराए के आज हमिन बूढ़ी करम हमिन माए माने उपास रही की और बाप माने उपास करल जाहे। जोहार सब कोई के। आज मोर आगे दिन में मैं छोड़ी करम करत रहूँ, छोड़ी करम कर कार्य कर बीच में मोर बेटा ठो देहांत हो गया। देहांत होल कर बाद मैं कैसे का कर ले, ठो पारक रख लो, पारक बना लो के सब आदमी जाने ना, जानने कर पीछे में आज बूढ़ी करम करत हूँ, अपन कर नाम से पारक बनाल जाए। हाँ, उस जगह में मैं एक जितिया और बार के जोड़ी जुटाए के मैं शादी ब्याह कर दिलो। अच्छा, बेटा के उम्र कितना रहे? 18 साल। मैं आगे जे करम करत रहूँ से कुआरा करम में करत रहूँ, भतीजा मोर हमार जिंदा रहलक, ओकर नाम में 3 साल करम कर चुकलो। करम करे कारण से आज देहांत हो गया, देहांत कारण से ओके मैं आज ओकर एक जगह दिलो, जगह कीन के भी दिलो, और मैं ओके परक बनाए के ओके मैंने रख लो। मन में लगलक के ओके मैं का करबो, सोचलो कि मैं नहीं इके शादी करा देबो। शादी करा के मैंने मकसद सोचलो का कि कैसे शादी करा जाए। शादी करे तो मैं सोचलो कि मैं आज के बार और जितिया के जोड़ी जुमा के आज मुझे शादी कराबो। शादी करे के मकसद में कहा लगे अभी के कैसे करबो, मन में लगल नहीं कि बूढ़ी करम मना जाए, शादी ब्याह रहती तो पूरा नहीं आई उनसे से शादी करे तो शादी करे के मकसद से आज मैं बूढ़ी करम मना। आज यहाँ हमें बूढ़ी करम कर शुरुआत कर ली है, और करे कर विषय वस्तु है हम इन पहले से भी करते आवत रहे, ये कि हम इन भाई बहन के कर्म करत रहे। और एखान इकर बीच में 2023 में हमें मोर बेटे संगीता उरांव और सुखलाल कर भतीजा अर्पण उरांव, तो दुइयो कर देहांत हो चुकलक। मोर बेटे कर देहांत होलक 2001 में, और सुखलाल का बेटा ठो कि भतीजा उकर 2020 नहीं 22 में होल, 1 साल के आगे पीछे। तो आज हमें बर और पीपर बनाए के मोर बेटी और उकर बेटा के सुखलाल के बेटा के बर पीपर बनाए के हमें शादी कर ले। उकर उपलक्ष्य में गाँव वाला सिद्धांत होलक ये चला इस बार हमें बूढ़ी करम करब, संगीता और अर्पण के नाम से बूढ़ी करम करब। तो गाँव वाला हमके पूरा सपोर्ट दिला, खर्चा करलक सुखलाल उरांव, और हम गाँव वाला भी जा भी शक्ति मिलक 400-500 के 2-4 रुपया के दाइल मन बहुत सारा सामान जो मिलाई के आज हम यहाँ बुरी कर्म करत थे। आगामी दिन और भी करते रहब जब तक हम जिंदा रहब। और ये बुरी कर्म के पुरखा पुरखी का सृष्टि देश दुनिया रांची गुमला लोहरदगा ये पहले पूरा मैंने बहुत ब्रिटिश वाला से करते आवत है। उस सोच के हमें एक बार 2023 में बूढ़ी करम कर ली बहुत सुंदर से। आज हम गांव का जितना माँ बहन हम के भरतपुर जितना भी रहे, भरतपुर से भी अभी जहादी लाइन, डाक लाइन, कबर लाइन सब आलाए, मैना खोला बस्ती से भी आलाए। और एक हम नया बस्ती अगर नाम रहे कि हमीन नर्मदे सुखलाल बस्ती। तो आज हम इनकर जितना भी माई बहन मन, मोर बहन मन, मोर माई मन नाच गाना करत हैं बूढ़ी करम कर उपलक्ष्य में। हम एखन फजीर भी करम के बोहाई जब जाब तो हमके जो नियम है कि जितना हम उपास उपासिंग मन है उनके घर में जाए के बहुत सुंदर से करम के तेल सिंदूर दे के ओके हमें विदा करब। और विदा कर जाब तो गठिया हम हाई रोड दे के गठिया नदी में जाके हमें विदा दो।